मेहरबान होके बुला लो मुझे चाहो जिस वक्त, मेहरबान होके बुला लो मुझे चाहो जिस वक्त, मैं गया वक्त नहीं हूँ कि फिर आप ही ना सकूं। দয়া করে আমাকে ডেকে নিও তুমি যখন তোমার ইচ্ছে, কারণ मैं गया वक्त नहीं हूँ कि फिर आ भी ना सकूं। আমি তো চলে যাওয়ার সময় নই যে ফিরে আসতে পারবো না। যখন ইচ্ছে তোমার আমাকে ডেকে নিও। जहर मिलता ही नहीं मुझको सितमगर, वरना ওই গজলেরই একটা শের के जहर मिलता ही नहीं मुझको सितमगर, वरना क्या कसम है तेरे मिलने की कि खा भी ना सकूं। হে নির্দয়, আমি বিষ খুঁজে পাচ্ছি না, নইলে তুমি তো কখনো বলনি যে দেখা দেবে। নেহাত বিষ পাওয়া যাচ্ছে না, এর জন্যই বিষ পান করছি না।